देखिए गोटे माकड़ केमती पोषा माकड़े पलि आसी आ समस्ते जाऊँ देखिए मुझे जाऊँ देखिए चलते देवे देखिए ये बस शुखला भात भात बस तकाटी के दबा था नुह कि खाऊ भात भगवान टमाटर खाऊ से शोला आज तुम द्वार में शोला आ आ आ आ के सोउजी सोउजी दुख लगुता देखला এটা কো চাড়ুয়া মূষা মরিগলা সে মরিগলা আপিলা কাই টুঙ্গুরি রাজা ছেড়ে যেন পড়াইলে রাজা পড়াইলা